21 शाबान इतवार के दिन कुरान की लाडली सूरत जो बंदा ये छोटी सी सूरत पढ़ता है अल्लाह का लाडला बन जाता है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारे भाइयों और प्यारी बहनों, अस्सलामु अलैकुम। आज 21 शाबान इतवार का दिन का वो खास वजीफा आप तमाम बहनों और भाइयों को बताऊंगा। इंशाअल्लाह एक दिन के अंदर किस्मत के बंद दरवाजे खुल जाएंगे। ऐसी ऐसी जगह से पैसा आना शुरू होगा, रिस्क दौलत आना शुरू होगी कि संभाल ना पाओगे। अगर रिस्क और दौलत को संभाल सकते हो, दौलत रखने की जगह है, तो ये वजीफा लाजमी पढ़ लेना। इस वीडियो में एक ऐसा अमल पेश किया जा रहा है जो कि सूरतुल इखलास, सूरत कौसर का ताकतवर वजीफा है। इंशाअल्लाह जो भी इस अमल को कर लेगा तो अल्लाह के हुक्म से उसकी हर हाजत पूरी होगी, हर परेशानी खत्म होगी, तिजारती कर्ज को अदा करने में उसकी मदद होगी। हर मसले के लिए करेगा, जिस भी मसले के लिए करेगा, अल्लाह ताला अपने गैबी खजानों से उसको पूरा करने का इंतजाम फरमाएंगे। जिस भी मकसद को हासिल करने के लिए करेगा, अल्लाह ताला उसके इस मकसद को हासिल करवाएंगे। हदीस पाक में है कि जो शख्स भी सूरत इखलास को पढ़ेगा तो उसके सब घर वाले हत्ता के उसके पड़ोसी भी अमन में रहेंगे और शाम तक 70,000 फरिश्ते उसकी हिफाजत करेंगे। और अगर वो इसी दिन फौत हो जाए तो शहीद के दर्जे को पालेगा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हदीस शरीफ में तिरमिजी में मनकूल है कि जो शख्स सूरत इखलास को रोजाना पढ़ेगा, अल्लाह ताला उस पर रिज्क के दरवाजे खोल देगा और 10 महल उसके लिए जन्नत में ऐसे बनाएगा जिसकी नजीर दुनिया में नहीं मिलती होगी। इसके अलावा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से एक सहाबी ने अर्ज किया कि या रसूल अल्लाह, मैं इस सूरत से बहुत मोहब्बत करता हूँ। तो आपने फरमाया कि ये मोहब्बत तुझे जन्नत में ले जाएगी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जिस मुसलमान ने सुबह के वक्त इस सूरत को पढ़ा, अल्लाह ताला उसके घर वालों पर और उसके पड़ोसियों को भी 70,000 फरिश्तों की हिफाजत में दे देंगे। ये सब मुसलमानों की हिफाजत फरमाएगी। इंशाअल्लाह जो भी इस अमल को यकीन के साथ करेगा तो अल्लाह ताला हिफाजत का मामला भी फरमाएंगे और जिस भी मामले में पढ़ेगा अल्लाह ताला उसमें आसानी पैदा फरमा देंगे। ये वजीफा अकाबरीन का आजमूदा वजीफा है। इंशाअल्लाह आपको भी इसका फायदा हासिल होगा। आप लोगों की कई सालों से अगर एक ही आपकी शिकायत है कि पैसा नहीं है, दौलत नहीं है, पैसों की आप लोगों ने हर तरह से कोशिश कर ली लेकिन बंदोबस्त नहीं हो पा रहा। आप लोगों के घरों में अगर फाके हैं, बच्चे भूखे हैं, बिजली के बिल चढ़े हुए हैं, महंगाई है, फीसें चढ़ी हुई हैं, किराए चढ़े हुए हैं, आप लोग चाहते हैं कि आपके हालात एक दिन के अंदर बदलें, एक दिन के अंदर अंदर आपके हालात इंशाअल्लाह एक दिन के अंदर बदलेंगे। 21 शाबान इतवार के दिन का ये वजीफा मेरे बतलाए हुए तरीके से सिर्फ एक पढ़ के देख लेना। इतवार वाले दिन जैसे ही आपको ये वीडियो मिले, कोशिश करना वीडियो पहले मुकम्मल देखना, उसी वक्त ये वजीफा पढ़ लेना। जैसे वीडियो मुकम्मल हो, कोई मजबूरी ना हो, शाम में रात में लाजमी पढ़ लेना। और पूरा दिन भी ना पढ़ सको तो फिर अगले इतवार को पढ़ना, लेकिन इतवार वाले दिन अपनी जिंदगी में सिर्फ एक इतवार को ये वजीफा जरूर पढ़ना, लाजमी पढ़ना। ये वजीफा आपकी जिंदगी में दौलत का तूफान ले आएगा। ये वजीफा मेरी दुखियारी बहनें और वो मेरे दुखी परेशान भाई जो एक एक रुपए के लिए हाथ पे हाथ रख कर बैठे हुए हैं, किसी मौजज़े का इंतजार कर रहे हैं, ये वजीफा पढ़ना और अपनी जिंदगी में होते हुए देखना, गैबी तरीके से दौलत को आते हुए देखना। आपके रिज़्क की तंगी कितनी ही पुरानी क्यों ना हो, आप लोगों को कई सालों साल हो गए लेकिन आपके हालात अगर नहीं बदल पा रहे, आपकी किस्मत बिल्कुल वैसे की वैसी है जैसे सालों पहले थी। आपके साथ खड़े हुए दोस्त, अहबाब, रिश्तेदार कहां से कहां पहुंच गए लेकिन आप लोग वहीं के वहीं हैं। अपने आप को अगर आप लोग कोसते रहते हो कि तेरी तो किस्मत खराब है, बस तू ही खराब है, तेरे नसीब खराब हैं, अगर अपने आप को आप लोग इस तरह बातें कहते हो या आपके घर वाले आपको ये कहते हैं कि तुम्हारे तो नसीब में पैसा ही नहीं, किस्मत ही नहीं, तो तुम नकारे हो, ऐसा अगर मेरी बहनों के साथ भी होता है, ये मेरे भाइयों के साथ होता है, तो आप लोग फिक्र बिल्कुल मत करना, अपने दिल को बिल्कुल छोटा मत करना। आज आपका भाई आपको आज इतवार वाले दिन का वो वजीफा बताएगा, वो मुजर्रिब खास वजीफा बताएगा कि किसी को आप लाखों रुपए दोगे तो भी कोई आपको ये वजीफा नहीं बतला सकता। ऐसा वजीफा आज मैं अपनी तमाम दुखियारी बहन भाइयों को बतलाने लगा हूँ। आप लोगों ने सूरत कौसर और सूरत इखलास को अपनी जिंदगी में बेशुमार मर्तबा पढ़ी होगी, लेकिन आज आपको सूरत कौसर का और सूरत इखलास का वो मुजर्रिब वजीफा बताऊंगा कि इस वजीफे को आप लोग सिर्फ इतवार वाले दिन सुकून से, इत्मीनान से बैठकर पढ़ लेना। पढ़ते ही अपनी जिंदगी में गैबी तरीके से पैसे को आते हुए देखना, अपनी जिंदगी में दौलत को आते हुए देखना। इतवार वाले दिन सुबह पढ़ लो, शाम में पढ़ लो या रात में पढ़ लो, किसी भी वक्त पढ़ लो, कोई पाबंदी नहीं। इतवार वाले दिन आपको ये वजीफा पढ़ना है। इस बात को अपने जहनों में बिठा देना, आप लोग सुकून से बैठ जाना, चाहे आप लोग घर में हो, दफ्तर में हो, चाहे ऑफिस में हो, चाहे मस्जिद में, मदरसे में, कहीं भी आप लोग मौजूद हो, सुकून से, इत्मीनान
سے بیٹھ جانا, اپنے ہاتھوں میں ایک تسبیح پکڑ لینا, پورا وظیفہ پورا عمل پہلے اس ویڈیو میں سمجھ لینا. جلد بازی میں اگر ویڈیو کو کاٹتے جاؤ گے, بھگاتے جاؤ گے تو کچھ بھی حاصل نہ ہو پائے گا. پہلے آپ لوگ مکمل ویڈیو براہ کرم ایک مرتبہ دیکھ لینا, سمجھ لینا, پھر اسی وقت وظیفہ پڑھ لینا. یہ وظیفہ بے حد آسان ہے, کوئی آپ کو گھنٹوں منٹوں بیٹھ کر یہ وظیفہ نہیں پڑھنا. آدھے منٹ آپ کو نکال کے یہ عمل کرنا ہے. آدھے منٹ 30 سیکنڈ تو میرے بھائیوں میری بہنوں, ہم کسی کی طرف ایک نظر بھر کے دیکھتے ہیں تو 30 سیکنڈ گزر جاتے ہیں. اتنا چھوٹا وظیفہ, اتنا آسان وظیفہ کہ پڑھنے والا خود جب پڑھے, کمالات دیکھے تو حیران رہ جائے کہ میں نے تو آدھے منٹ کا وظیفہ پڑھا اور اتنے معجزات, اتنی دولت. ایسا کئی لوگوں کو میں نے جب یہ وظیفہ بتایا تو ان کی زندگیوں میں دولت کو آتے ہوئے میں نے خود اپنی آنکھوں سے دیکھا ہے. یہ سمجھ لیں سڑک پر کھڑا ہوا کوئی بھکاری بھی اگر یہ وظیفہ آج کے دن پڑھ لے تو اس کی قسمت میں دولت کا طوفان کھڑا ہو جائے. اپنے دل کو بالکل چھوٹا مت کرنا, مایوس مت ہونا. مایوسی کو ابھی بالکل چھوڑ دو, کیونکہ انشاءاللہ آپ کے دن بھی بدلنے والے ہیں. آپ کی زندگی میں اتنی دولت آئے گی, اتنی دولت آئے گی کہ آپ سنبھال نہیں سکو گے. آپ لوگ اگر گھر میں ہوں, دفتر میں ہوں, کسی بھی جگہ پر آپ لوگ موجود ہوں, سکون سے ایک آدھے منٹ کا وقت نکال کے بیٹھ جانا. کم سے کم 1 منٹ کا وقت نکال کر آپ لوگ ایک طرف ہو جانا. گھر میں ہوں تو 1 منٹ کا وقت وظیفے کو پڑھنے کے لیے مقرر کر لینا کہ مجھے بس 1 منٹ کا یہ وظیفہ پڑھنا ہے. اب میں اپنی پوری توجہ, پورا دھیان اس وظیفے کو پڑھنے میں لگاؤں گا. بس پوری توجہ آپ کو وظیفہ پڑھنے میں لگا دینی ہے. تمام کاموں سے, تمام چیزوں سے آپ کو 1 منٹ کے لیے دور ہو جانا ہے. فون کو اپنے پاس سے دور کر دیں. دوستوں سے, گھر والوں سے 1 منٹ کے لیے براہ کرم علیحدگی کر لیں. دلوں میں وسوسے مت رکھنا کہ پتہ نہیں یہ وظیفہ اثر کرے گا نہیں کرے گا, مجھے پیسے ملیں گے نہیں ملیں گے. اس طرح کے سوالات, اس طرح کی چیزیں اپنے ذہنوں سے بالکل نکال دینا. اتوار والے دن گھر, دفتر, آفس, جہاں کہیں موجود ہوں, چاہے کہیں بھی ہوں, چاہے کوئی بھی وقت ہو, سکون سے بیٹھنا. سب سے پہلے 1 مرتبہ درود شریف لازمی پڑھنا. درود ابراہیمی پڑھ لو اگر یاد ہو تو, جو نماز میں پڑھتے ہیں صلی اللہ علیہ وآلہ وسلم پڑھ لیں, یا صلی اللہ علی محمد پڑھ لیں. جو پیارے بھائیوں بہنوں درود پاک یاد ہو, 1 مرتبہ درود پاک پڑھنا. محترم ناظرین, ایک بار میرے ساتھ درود پاک بھی پڑھیے تاکہ ثواب ملے. بسم اللہ الرحمن الرحیم. اللہم صلی علی محمد وعلی آل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید. اللہم بارک علی محمد وعلی آل محمد کما بارکت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید. اور 1 مرتبہ جیسے ہی درود پاک پڑھ لو, اس کے فوراً بعد تمام بہن بھائی دوست احباب کیا پڑھیں گے یہ سمجھ لیں. درود پاک پڑھنے کے بعد 1 منٹ کا جو عمل ہے, پورا عمل ایک ہی وقت میں ایک ہی جگہ پر بیٹھ کر کرنا ہے. یہ آپ کو اپنے ذہنوں میں بٹھا لینا. ایسا نہیں کہ یہ ایک وظیفہ پڑھا پھر کھڑے ہو گئے, پھر 1 منٹ کا تو پورا عمل ہے تو 1 منٹ تو آپ لوگ ایک جگہ پر بیٹھ کر پورا عمل تو کر سکتے ہیں. میرے بھائیوں میری بہنوں, 1 مرتبہ درود پاک آپ نے سب سے پہلے پڑھ لیا. کوئی سا بھی درود پاک پڑھنے کے فوراً بعد سب سے پہلے آپ کو اعوذ باللہ من الشیطان الرجیم ایک بار پڑھیں. اس کے بعد اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ کے 1 مرتبہ آپ نے سورۃ اخلاص پڑھ لی. آخری سیکنڈ تک ویڈیو دیکھیے گا ورنہ عمل کی آپ کو کچھ بھی سمجھ میں نہیں آئے گی. براہ کرم درود پاک پڑھنے کے بعد اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ کے 1 مرتبہ آپ کو سورۃ اخلاص پڑھ لینی ہے. قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن لہ کفوا احد. سب سے پہلے پھر آپ کو کیا پڑھنا ہے, سورۃ اخلاص پڑھنے کے فوراً بعد اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ لیں 1 مرتبہ دوبارہ سے, اور اسی وقت آپ لوگ 1 مرتبہ سورۃ کوثر بھی پڑھ لیں. انا اعطیناک الکوثر فصل لربک وانحر ان شانئک هو الابتر. جب سورۃ کوثر آپ لوگ پڑھ لیں اس کے بعد آپ کو صرف 2 وظائف پڑھنے ہیں. بڑے آسان سے وظائف, بہت ہی کم کوانٹٹی میں پڑھنے ہیں. اس وظائف کو آپ نے پہلے 1 وظیفہ پڑھنا ہے, پھر دوسرا آپ نے اپنی زندگی میں بے شمار مرتبہ ان وظائف کو پڑھا ہوگا. جب آپ لوگ سورۃ اخلاص اور سورۃ کوثر پڑھ لیں جس طریقے سے میں نے بتایا, اس کے بعد آپ کو سب سے پہلا جو وظیفہ آج اتوار والے دن کے عمل میں پہلا وظیفہ آپ کو یہی پڑھنا ہے. بڑا مجرب وظیفہ ہے, بڑا ہی پاورفل وظیفہ ہے. یہ وظیفہ ہے سبحان اللہ کا. اپنے ہاتھوں میں ایک تسبیح پکڑ لیں, تسبیح نہ ہو تو سیدھے ہاتھ پر یہ وظیفہ پڑھنا شروع کر دیں. سبحان اللہ سبحان اللہ پہلا وظیفہ. سبحان اللہ کا تمام بہن بھائی دوست احباب اچھی طرح کاؤنٹ کر کے صرف اور صرف 11 مرتبہ یہ وظیفہ سبحان اللہ کا پڑھ لینا ہے. جب بھی 11 مرتبہ سبحان اللہ کا یہ وظیفہ آپ تمام بھائی دوست احباب اچھی طرح کاؤنٹ کر کے پڑھ لو تو اس کے فوراً بعد آپ کو کیا پڑھنا ہے یہ سمجھ لیں. اسی وقت آپ لوگوں کو دوسرا وظیفہ اپنی اسکرین پر جو دکھ رہا ہے, اس وظیفے کو آپ کو اب پڑھنا ہے. یہ وظیفہ ہے الحمدللہ الحمدللہ
अल्हम्दुलिल्लाह। पहला वजीफा सुभान अल्लाह का 11 मरतबा पढ़ लिया, फिर आपने अल्हम्दुलिल्लाह का जो वजीफा है इस वजीफे को आपने तस्बीह के दानों पर पढ़ लें, ये सीधे हाथ पे पढ़ लें। इस वजीफे को तमाम भाई बहन दोस्त अहबाब 21 मरतबा 21 टाइम आपको आखिरी वजीफा अल्हम्दुलिल्लाह का पढ़ना है। और उसके बाद करना क्या है ये समझ कर जाइएगा, अमल अभी खत्म नहीं हुआ। अल्हम्दुलिल्लाह का वजीफा जैसे ही आपने 21 मरतबा अच्छी तरह काउंट करके पढ़ लिया तो फौरन आप लोग उसी वक्त अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सूरत इखलास एक मरतबा पहले पढ़नी है, जैसे आपने वजीफा शुरू करते वक्त पढ़ी थी। आपने जैसे ही सूरत इखलास पढ़ ली उसके बाद आपको एक मरतबा अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ के एक मरतबा आपको सूरत कौसर सबसे आखिर में पढ़नी है। और जैसे ही आप लोग सूरत कौसर पढ़ लें एक मरतबा दुरूद पाक जो आपने शुरू में पढ़ा था वजीफा शुरू करते वक्त वही आखिर में पढ़िएगा। और दुरूद पाक पढ़ने के बाद अल्लाह पाक से अपनी तमाम हाजतों के लिए अपनी तमाम परेशानी के लिए खूब दुआ मांगिएगा। अल्लाह के राजी हो जाने की निशानियां, सबसे पहली निशानी अल्लाह पाक जिसको दीन की समझ अता फरमाता है, दीन से जोड़ देता है तो उसे अपना महबूब बना लेता है। हजरत अब्दुल्ला इब्न मसूद रजी अल्लाह ताला अन्हु से मरवी है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया कि अल्लाह पाक तुम्हारे दरमियान अखलाक भी तकसीम करते हैं जिस तरह रिज्क तकसीम करते हैं। अल्लाह पाक दुनिया उसको भी देते हैं जो अल्लाह पाक का प्यारा हो या ना हो, लेकिन अल्लाह पाक दीन की समझ सिर्फ उसे देते हैं जो अल्लाह पाक का महबूब होता है। इबादत की मोहब्बत, कुरान की मोहब्बत, अल्लाह पाक की मोहब्बत, अल्लाह के जिक्र से मोहब्बत, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दुरूद व सलाम भेजने का शौक और तड़प, ये वो चीजें हैं जो इस बात की निशानी है कि अल्लाह ने उसे बहुत प्यारा बना लिया है। दूसरी निशानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया अल्लाह जिसे अपना बनाते हैं तो फिर उस पर थोड़ी सी आजमाइश भी डालते हैं, यानी अल्लाह पाक देखना ये चाहते हैं कि ये बंदा मेरे फैसले पर राजी होता भी है या नहीं। जो राजी हो जाए अल्लाह पाक उसे दुनिया में भी राजी करते हैं और आखिरत में भी राजी करेंगे। जो उस वक्त बौखलाहट का शिकार हो जाए कि ये क्या हो गया मेरे साथ, मैं तो नमाज भी पढ़ता हूँ, कुरान पाक की तिलावत भी करता हूँ, फिर मुझे बुखार क्यों आ गया है, मैं तो दीन कारबंद हूँ, फिर मुझे क्यों फिक्र हो रही है। तो ऐसा नहीं सोचना चाहिए। हजरत बिलाल हबशी रजी अल्लाह ताला अन्हु से किसी ने पूछा कि आप बड़ी तौहीद की बातें करते हैं तो आपको इतनी बुरी तरह से मार क्यों पड़ी है। तो आप रजी अल्लाह ताला अन्हु ने फरमाया कि तुम भी तो बाजार जाकर बर्तन खरीदने से पहले उसे बजा कर देखते हो कि मट्टी सही तरह से लगी है या नहीं। बस अल्लाह ने मुझे भी आजमाया था। उसके बाद यही वो गुलाम था जिसका रंग भी काला था, मोटे मोटे होंठ थे, जिसके बारे में अल्लाह के प्यारे रसूल सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमाते हैं कि जब मैं जन्नत में जा रहा था, जब मुझे मेराज कराई गई तो आगे आगे किसी के चलने की आहट सुनाई दी। मैंने हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम से पूछा ये कौन है। जवाब मिला ये बिलाल हबशी है जो आपके आगे आगे चल रहे हैं। हजूर पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जब वापस आ गए तो हजरत बिलाल रजी अल्लाह ताला अन्हु से पूछा कि तुम कौन सा अमल करते हो। तो हजरत बिलाल हबशी रजी अल्लाह ताला अन्हु ने फरमाया कि आपने ही तो फरमाया था कि हर वक्त बावजू रहना, तो मैं हर वक्त बावजू हालत में रहता हूँ और जब भी मैं बेवजू होता हूँ तो उसी वक्त नया वजू कर लेता हूँ और जब वजू करता हूँ तो तब 2 रकात नमाज भी पढ़ लेता हूँ। चलते जमीन पर हैं और कदमों की आहट जन्नत में सुनाई देती है। तो आजमाइश अल्लाह पाक की मोहब्बत की दूसरी निशानी है। इसलिए अगर कोई फिक्र या परेशानी में हो उसका ये मतलब नहीं होता कि पता नहीं कि मुझे क्या हो गया है। अल्लाह पाक अपने प्यारों को भी आजमाता है। तीसरी निशानी तो बहुत ही ज्यादा खूबसूरत निशानी है। अल्लाह पाक जब किसी बंदे से मोहब्बत करते हैं तो उसकी तरफ खूबसूरत बदलाव लाते हैं। हदीस में आता है कि जब अल्लाह पाक किसी से मोहब्बत करते हैं तो अल्लाह पाक हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम को फरमाते हैं उसके बाद आसमानों में जलजला आ जाता है, सब फरिश्ते बेहोश हो जाते हैं और फिर जब अल्लाह के हुक्म से सब होश में आते हैं तो सबसे पहले हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम को इजाजत होती है। तो हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम सवाल करते हैं कि हमारे रब ने क्या फरमाया है और उसके बाद खुद ही कहते हैं कि अल्लाह ने जो भी फरमाया होगा वो हक फरमाया होगा। फिर अल्लाह फरमाते हैं जिब्राइल मैंने आज इस बंदे को अपना महबूब बना लिया, तुम भी इसे अपना महबूब बनाओ। हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम भी उस बंदे से मोहब्बत करने लगते हैं। फिर हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम को हुक्म होता है कि आसमान के तमाम फरिश्तों को खबर दे दो ये अल्लाह का प्यारा बन गया है। हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम आसमान के तमाम फरिश्तों और तमाम नूरानी मखलूकात भी इससे मोहब्बत करती हैं। 7 आसमान के खरबों फरिश्ते इससे मोहब्बत करने लगते हैं। फिर एक फरिश्ता आसमान से दुनिया में आता है और ऐलान करता है ए लोगो फलां शख्स अल्लाह का महबूब है। हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम और तमाम आसमानों की नूरी मखलूकात उससे मोहब्बत करती है तो तुम भी इससे मोहब्बत करो और फिर दुनिया वालों के दिलों में भी अल्लाह पाक उस बंदे की मोहब्बत डालता है। ए अल्लाह रब्बुल इज्जत, ए सारी कायनात के शहंशाह, ए सारी मखलूक को पालने वाले, ए जिंदगी मौत का फैसला करने वाले, ए आसमानों और जमीनों के मालिक, ए पहाड़ों और समंदरों के मालिक, ए इंसानों और जन्नातों के
معبود، اے عرش اعظم کے مالک، اے فرشتوں کے معبود، اے عزت اور ذلت کے مالک، اے بیماروں کو شفا دینے والے، اے بادشاہوں کے بادشاہ، اے اللہ ہم تیرے گناہ گار بندے ہیں، تیرے خطا کار بندے ہیں، ہمارے گناہوں کو معاف فرما، ہماری خطاؤں کو معاف فرما۔ اے اللہ ہم اپنے اگلے پچھلے صغیرہ کبیرہ سبھی گناہوں، خطاؤں اور نافرمانیوں کی معافی مانگتے ہیں۔ اے اللہ رب العزت ہم اپنے گناہوں سے توبہ کرتے ہیں، ہماری توبہ قبول فرما۔ اے اللہ ہم گناہ گار ہیں، سیاہ کار ہیں، بدکار ہیں، تیرے احکام کے نافرمان ہیں، ناشکرے ہیں، لیکن میرے معبود تیرے نام لیوا بندے ہیں، تیری توحید کی گواہی دیتے ہیں، تیرے سوا کوئی عبادت کے لائق نہیں ہے، تیرے سوا کوئی بندگی کے لائق نہیں ہے، تیرے سوا کوئی تعریف کے لائق نہیں ہے۔ ہمارے معبود ہمارے گناہ تیری رحمت سے بڑے نہیں ہیں، تو اپنی رحمت سے ہمارے گناہ معاف کر دے۔ اے اللہ پاک ہمیں گمراہی کے راستے سے ہٹا کر صراط مستقیم کے راستے پر چلنے والا بنا دے۔ اے اللہ ایسی نمازیں پڑھنے کی توفیق عطا کر جس نماز سے تو راضی ہو جائے، زندگی میں ایسے نیک اعمال کرنے کی توفیق عطا کر جن اعمالوں سے تو راضی ہو جائے، ہمیں ایسی زندگی گزارنے کی توفیق عطا کر جس زندگی سے تو راضی ہو جائے، ایمان پہ زندہ رکھ اور ایمان پہ ہی موت عطا کر۔ اے اللہ ہمیں تیرے احکام کی فرما برداری کرنے والا بنا، اور تیرے پیارے حبیب جناب محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے نیک اور پاکیزہ آداب کو اپنانے والا بنا دے۔ اے اللہ ہماری پریشانیوں کو دور کر دے۔ اے اللہ جو بیمار ہیں انہیں شفا کاملہ عطا فرما۔ اے اللہ جو بے اولاد ہیں انہیں اپنے خزانوں میں سے نیک اور صالح اولاد عطا فرما۔ اے اللہ جن کے جو کام رکے ہوئے ہیں وہ پورے کر دے۔ اے اللہ بچھڑے ہوئوں کو ملا دے۔ اے اللہ شادی شدہ جوڑوں میں محبت اور خلوص پیدا کر دے اور ان کی زندگیوں میں برکت ڈال دے۔ اے اللہ تمام لڑکے اور لڑکیوں کے نصیب اچھے کر دے۔ اے اللہ جو قرض کے بوجھ تلے دبے ہوئے ہیں ان کا قرض جلد سے جلد ادا کروا دے۔ اے رب العزت شیطان سے ہماری حفاظت فرما۔ اے اللہ حلال رزق کمانے کی توفیق عطا فرما۔ اللہ تعالیٰ عمل کی توفیق عطا فرمائے، آمین۔ عزیز بھائیو بہنوں، ویڈیو کو لائک کرنا مت بھولیے گا۔